द सिंधुवर्ल्ड.com की पेशकश। दर्द कयूं दाऊं सदाऊं मतलब पुकार, सिकरियूं सिसकंदियूं रहियूं। दर्द कयूं दाऊं सदाऊं सिकरियूं सिसकंदियूं रहियूं। दिलनि जूं सद आहूं अखियुनि खे नम कंदियूं रहियूं। आलम इहो जो रातियूं वराईंदे पासा, आलम इहो जो रातियूं वराईंदे पासा, चादर ते छॾे गुंज गुज़रंदियूं रहियूं। न ॾिठो पिरिन हिकु भेरो बि नज़र खणी, न ॾिठो पिरिन हिकु भेरो बि नज़र खणी, सुहागण जे महल जूं भितियूं किरंदियूं रहियूं। सिंधी अॻवाननि जे ध्यानु न ॾियण जे करे भारत में सिंधियत वरसो कमज़ोर ऐं कमज़ोर थींदो रहियो आहे। तुंहिंजे मुंहिंजे नाते खे ॾिया नालो कहिड़ो, नज़रूं आज़ादु सचल जूं पुछंदियूं रहियूं। तुंहिंजे मुंहिंजे नाते खे ॾिया नालो कहिड़ो, नज़रूं आज़ादु सचल जूं पुछंदियूं रहियूं। दर्द कयूं दाऊं सदाऊं सिकरियूं सिसकंदियूं रहियूं। दिलनि जूं सद आहूं अखियुनि खे नम कंदियूं रहियूं, अखियुनि खे नम कंदियूं रहियूं। मां SP सर, गांधीनगर कोल्हापुर।